ये छोरी ननूनी, ये चूल्हा में राख बीझ गी सारी, बाहर गेर दूं ठा के। अड़ै तो कोई भी कोना माँ, किस तै बात करण लाग रही है? तेरे तै करूँ हूँ। मेरे तै? मैं तो इब आई हूँ। या राख ना दिखी तन्नै? सारा कूड़ा गेर आई तो यो भी गेर आ अर। तड़कै गेर आऊंगी फिर। तड़कै गेर आऊंगी। और कित तैयार हो रही है तू? मैं निशा धोरै जाके आऊँ एक बार। निशा धोरै? हाँ। के काम सै निशा धोरै? काम हो जब्बे जावा के माँ? और जब्बे जावा। सारा दिन घर नै के करूंगी पड़ी, मैं जा आऊं 2 मिनट। बेटी, यो बेफजूल में हांडणा मन्नै पसंद कोनी। अर आज वो आवैं कुलदीप अर प्रिया, तेरे भाई भाभी आवैं, तन्नै बेरा है, वो छोरा का किसा दिमाग सै। वे के करण आवैं हैं? क्यों? आ ना सकदे वे उरै? फिर भी आ तो सकैं, फिर तो मैं के गलत हांडू हूँ माँ? आवैं तो आ ही जांगा, फिर यो घर रह आ जाएंगे, मैं के नाटू हूँ? गलत कोनी, उसनै घर ना पाइए, नू कहूँ सूं। घर ना पाइए तो माँ मैं के उड़ै जाके बसूं हूँ? कोई बेरा कोनी, कोई बेरा कोनी तेरा। जाके ओड़ै फोन लगा के कान कर सो ज्या। कान खोल के माँ मेरी बात सुण ले, अगर अपणा बेटा आए पाछै कदे फोन करके खड़ी हो जा, बता दी है, कदे मेरे तै सुणाण की बात कर दे उड़ै। तू मन्नै नू किस तरह पकड़ै है? मेरी बिल्ली मन्नै में आऊं। तू भी माँ सीरियस हो जा, मैं तो मजाक करूँ हूँ। मजाक करै है। कुछ भी ना कहिए उसनै, नू कह दिया, घर नै रहा करै, कित्ते भी ना जाया करै, ठीक सै ना? कह राखी है, 10 मिनट में उल्टी आ ज्या, ना पंजे ना तेरे नै भी काटैगा, गला तो मेरा काट ए देगा। फालतू किमे बोल्या तो मैं बता दूंगी उसनै। फालतू किमे बोल्या। जा आऊं फिर। सांस ना पाड़ दी छोरा आगै। हाँ, गला घोट दियो मेरा। गला तो घोट ए देगा आपे, बेरा है तन्नै उसका फिर। के थानेदार आवै है? हाँ, मेरा तो थानेदार ही है वो। तेरा होगा लाडला बेटा, ठीक है? मेरे तै किमे नहीं कह सकता वो, मैं तो नू ए काचे काटूंगी। फालतू नहीं। जा आऊं के माँ? दिखा है ना यो? 2 मिनट में आ जाऊंगी बस। हाँ, तावली आ। इन्ने परे उल्टी आइए। आ गई। इन्ने परे उल्टी आई है। राजी करै मैं। तावली आ जाऊंगी माँ। हाँ। क्या रहा इस फोन में? मन आ रहा तेरी ए बाट देखूं था, और ठाली बैठा के करूं मैं, इतना फोन ना चला लूं। वो माँ आण ना देती मन्नै, मुश्किल तै बहाना बना के आई हूँ। के बात होगी? बात क्या होगी? ये तो एक और नई मुसीबत आण लाग रही है। तो एक तो ये बुझी बुझी बात ना करया कर, खुल के बता दिया कर। खुल के बताण की बात या ही है कि मेरी भाभी और मेरा भाई आण लाग रहे हैं, तो मेरी माँ नै या कही है कि इब घर तै बाहर कोनी जाणा। फिर भाई भाभी आवैं हैं, जज थोड़ी आवै है। जज ए है वो म्हारा घर का, उसके सुभाव का तन्नै ना बेरा, मन्नै बेरा है। जान तै मार देगा उसनै, नू बेरा लाग गया तो तन्नै भी और मन्नै भी। तो फिर बेरा क्यां नै लागै था? किसी बावली बात करै, कौन ढिंढोरे पीटैगा? ढिंढोरा पीटण की बात या है, मैं तेरे तै यही बात बताण आई हूँ कि वो जब तक रहवैं ना दोनों जणे, तो मेरे धोरै फोन फान मत करिए। काल नै उसनै शक हो गया ना, तो देख मुश्किल हो जाएगा जीणा। किसी बात करण लाग रही है? तेरे बिना 1 मिनट भी जी ना लागै, अर तू नू कह इतना मेरे में इतना फोन ना करिए। तो ना फोन करेगा तो के हो जाएगा? 2 दिन काट दे, 2 दिन में, 3 दिन में चला जाएगा। ये 2-3 दिन भी है ना, मेरे खातर 2-3 साल बराबर सैं। तन्नै तो कह दी सैड देसी नै। हाँ, कह दी, वो तो मन्नै ही बेरा है कि मेरा जी जाणै कि मन्नै किस तरियां कही है। मेरा भी भतेरा जी करै कि मैं डेली बात करूँ, पर मन्नै उसका सुभाव का बेरा है। ले, तेरी बात के टाली जा है। चल ठीक सै, फोन करण की तो टाल कर दूंगा मैं, पर घर नै तो आ ही सकूँ हूँ। घर नै? तू पागल हो रहा के? मैं जब कहण लागी तन्नै फोन भी ना करणा, इब तो तू सीधा डायरेक्ट घर नै पहुंच गया। फिर काकी धोरै बैठ जाया करूंगा, ओड़ै बोल लूंगा, बतला लूंगा काकी गैल, इस बहाने तन्नै देख तो लूंगा कम तै कम। वो आंख्यां आंख्यां में पढ़ देगा, तू उसनै कोना समझता, ठीक है? 1 मिनट में पकड़ ले आदमी नै, किस वे में आ रहा है यू। देख, एक चीज तो एडजस्ट करनी पड़ेगी, या तो फोन करवा ले, या फिर मैं घर नै आ जाया करूंगा। तेरे तै बोलण की टाल कर दूंगा मैं। चलो ठीक सै, आ जाइए फिर घर नै तो कोई बात कोनी, भाई तै भी बात कर लिए, उसनै भी नू ना लागेगा अक यो के करण आया है। चल ठीक सै, थोड़ी देर आऊंगी मैं। चाल रहे हैं, मन मानै मैं जाऊँ इतना आ भी जाऊँ, माँ नू कहवै थी तावली आ जाइए, कदे वो आ जा तू घर नै ना पावै, घर नै ना पावैगी ना, उससे मैं बस चिंगड़ जागा वो तो, अक सारे दिन नू ए हांडै है म्हारै पीछे तै। हांडणा के है, उसनै भी तो बेरा होणा चाहिए, सहेली सहेली भी हो हैं, उनकी गैल भी हांडणा फिरणा। उन चीजां तै उसनै कोई मतलब कोना, उसनै नू है कि म्हारी बाहण घर भीतर रहवै बस, बाहर नहीं हांडै। कोई नू नहीं कहते कि फलाणा की छोरी घर घर हांडै थी। चल ठीक है, तन्नै तो सदा ही बुरी खबर देणी। या कौन सी बुरी खबर होगी? और ये 2-3 दिन बेरा ना क्यूकर लिकड़ेंगे बिना बोले। ये मैं जाऊं? मैं तो कंधा नहीं, बैठी रह थोड़ी देर और। चल ठीक है, दांद मन्ना पाड़ै बिना काम में। ठीक है, जाऊं मैं, घर नै चला जा, बड़े बैठा रहेगा के? मैं न्यू कहूं थी, बतेरी कत गी, ल्याण दे, मैं कह के आई थी। अर बालक आवेंगे, उनके बांध दूंगी जांदे का। ले आऊंगा, के बात सै फिर, कह दी थी तन्ने। 5 किलो घी की कही थी, वा भी आई है, कही करे जा, पहला रुपये ले ले है। कोई बात ना, जाके ले आऊंगा मैं, बनेगा जब तो देगी अगली, न्यू कित तै किसका घी ल्याके दे दे। नगद आले ने बेच दे है, बावला हो रहा तू तो। तो एडवांस क्यों दिया करे? तेरी स्थिति सी हो है, खामखां क्या तेरा एडवांस दे? मैं न्यू सोचूं मेरा बना देगी पहला घी। वा घणी स्याणी है। सुनगी, जितनी भोली समझे उतनी भोली है कोनी वा। मन्ने बेरा पाट्या, रोशनी की बहू लेगी 3 किलो घी, मैं न्यू कही थी 5 किलो घी कर दे म्हारे, तो न्यू बोली, इब्बे के तेरे बालक आवेंगे। बालक चाहे कदे आओ, उसने किस बात से के मतलब है? मेरा चक्कर लागे तो मैं दे आंदा उड़े। ठीक सै, गया गया ले आइए घी, और न्यू कहूं हिसाब करेगी, मन्ने कोनी आवे पूरा हिसाब, के भाव लगावेगी। वही 1000 रुपये है किलो, और कितने लावेगी? 5000 रुपये दिए होंगे उस ताईं। बावला हो रहा, 1200 बोल रहा है। बोलण ने तो बेरा ना कितने बोल देगी वे, जो गाम राम का रेट होगा वो ही तो देवांगे। अपना तो 1100 ही लगावेगी। देख लो, 100 रुपये और बढ़वा दी, मैं न्यू कहूं 1000 रुपये किलो में सारा मिला है। कि मैंने सारा दिन खुर कटा, तसल्ली का घी मिल जाएगा। फोन आ रहा, फोन बाजे है। ओहो, कुलदीप का आ गया होगा, अड्डा पा लिए बालक, मैं लेके आऊँ हूँ। और मेरे तो ध्यान ना रही तेरी बातां में। बालक आ लिए। और? वो टींगरी बेरा ना कित सै। उन्हें कह दे साइड देख के, मैं चाय पानी बना लेगी। सुनीता, ए छोरी, ऊपर आ दिखा। आड़े। एक मिनट भी सांस कोनी लेती माँ तू। साफ सफाई कर ले, तेरी भाई भाभी आंग आंग रहे हैं। गंद मचा रखा है, दोनों माँ बेटी के करे कर। जाके देख, पोचा भी मार रखा है, सारा काम कर रखा है, और सब्जी भी बना दी, आटा लगा दिया, और बता दे। तो वो दही बिलो लिए थोड़ी सी। सारे काम कर दिए, और किमे करना? फिर ये अंडा ही पसंद है, कदे नून मिर्च गेर दे उसमें, वो मिर्च कोनी खावे। देख, हो, बहू की देख कितनी मेर आवे, कदे न्यू भी कहवे, मेरी बेटी ने या चीज पसंद है। तन्ने राजी होना चाहिए, मेरे भाई भाभी आवें सैं। सत्यानाशन कदे देख के राजी कोनी हो उनने। मेरा जी चाहला तो मैं घर ने भी ना बड़न दूं। कै दिन खातर? तन्ने तो उड़े जाना सासरे, तड़के चली जागी, मेरे धोरे तो वही रहेंगे, मन्ने तो आपे प्यारे लागे हैं। काल ना बहू स्यामी बोलेगी, जब रोटी ना देवेगी ना, जब बेटी आगे ही रोवेगी, बेटी काम आवे माँ के, ठीक है? फिर भी बेटी आगे रोटी ना खाऊं, ये तो दे रखा भगवान ने मेरा। ठीक है माँ, इब लड़े क्यों मेरे बिना? चाय बना ली फिर? बना ले, और थोड़ा नून गेर दिए मेरी चाय में। ठीक सै, मैं तो डाल दूं, मैं इतना। इन बालां ने बांध ले ना, पाड़ देगा पकड़ के। रखिए माँ, सूखे ना है। छोरा ने जमा पसंद कोनी है, लटूर खिंडा के रखा है। तो बाबू आए जाते हम टेम्पो में दुखी होया। के बात है बेटा, मैं गाड़ी ले आया। बाबू ने भी गाड़ी चलाने का शौक है, बहाने टोए जा। चलो बेटा। हरे राम, हरे राम। माँ कित सै? अरे बेटा। राम राम माँ। ठीक सै? हाँ, ठीक। नींद आई है तो बाहर। तेरी ठीक सै बेटी? राम राम भाभी। और मखा न्हा लियो, मेरी बहू को की मम्मी राम राम, राम राम। काजल कुजल की घणी घाल रखी, के बात है? चांद पर उतरी गए। देख ले माँ, समझा ले अपने बेटे ने, आंधी टिकली करने लग गया ना। ना बेटा, स्याही तो मन्ने घाली थी, 3 दिन पहले माछर पड़ गया आंख में। और मजाक, मजाक करने लग रहा है बेटा। मजाक भी कौन सुहानी ना। तो चल भाई, अड़े खड़्या रह, चल, आ जाओ। चाय पानी तो पियोगे। क्या कर दिए? के बात हो रे माँ? हाँ। और तो सब ठीक सै। वो पिछली बार भी नू कहो थे और वे ब्लॉक वाली ईंट गिरवावांगे, वो कानू पड़ा है तो। ए बेटी। गिरवा तो रखी है बाबू ने, पर मिस्त्री ना मिल रहा। नू कहो था एक दो दिन में मिस्त्री मिल जाना, थोड़ा ये टाइल बिछवा जाना। इब तो कोई फायदा भी कोनी, बारिश का मौसम हो रहा है माँ। और सीमेंट गल जाएगी सारी बूंदा में। सुनीता, फिर पढ़ाई तो होगी होगी तेरी पूरी लगभग? ना भाभी, 2-3 महीने रह रहे हैं बतो। क्यों, के बात होगी? बात तो कुछ ना, और 2-3 महीने के घणे रह रहे हैं। माँ, बाबू ने देख राख्या उरे कोई घर बार बढ़िया, या फिर ना देख राख्या ना, तो थारे बेटे ने देख राख्या जी, तम रवा ना, उड़े छोरा है एक माँ बढ़िया, इंजीनियर लाग रहा है, और एक के बेटा अपने घर क्या गए, घणा बड्डा कुणबा कोनी सुनीता, दो माणसां की रोटी पोणी तने। भाभी, तेरे के जल्दी लाग रही है ब्याह करण की? जब तो तू मन्ने अच्छी ना लागती, आंदे फाड़ तिवाड़े करने शुरू कर दिए ना, ये बीच में नू बेरा की छोरी पढ़ण लाग रही है, प्रथा ल्याई है बीच में। सुनीता, 2 महीने हैं पढ़ाई के बस, और वो भी बीए बीएड में सारी होगी तेरी, ये आगे और के पढ़ेगी? आगे भी पढ़ना चाहूँ मैं, इब ब्याह कोनी करूँ मैं। किसी बात करे बेटी, ब्याह तो करना ही पड़ेगा। और माँ, फिर पढ़िया जाइए। सुनो, गांव की कोन कहती मैं, वे तो काफी एजुकेटेड हैं, ब्याह बाद भी पढ़ा देंगे जितनी इसकी मर्जी है। और के चाहिए बता? मतलब मैं तन्ने सुहाती कोन्या के अड़े? मेरे के बोझ मांगे सुनीता, मैं के उरे रहूं हूँ जो तू बता मन्ने सह देगी? तो थम तो दोनों जने लिकड़ के चले जाओ हो, माँ बाबू का बेरा थमने, क्यूकर रहवां हैं ये, हारी बीमारी सौ बात हो जा। हाँ, सुनीता, तू इनका तो रह। तो इब तू सह ना, जद हम छोड़ के चले जावां माँ बाबू ने, तू दूसरे घर की हो जाएगी तो माँ बाबू ने गैल लेके जावांगे। किसी बात कर है भोली बेटी, सदा तो संभालेगी हमने, ये और संभालेंगे। हाँ, मन्ने तो बेरा है, तन्ने ही बुला रखी होंगी ये, पक्का रिश्ता लेके आए हैं ना ये। मेरी बात सुन माँ, रिश्ते के नाम पर सबने छो आया करे। मेरे भी बहुत गुस्सा उठ्या था जब थारे बेटे का जिक्र होया था, क्यों कोई बेटी अपना घर छोड़ के राजी ना होया करे। पर सुनीता, ब्याह तो करवाना ही पड़ेगा, नू गुस्सा करे कद तक काम चलेगा? अरे भोली बेटी, बेटी घर क्यां ने बाहर ना होवे, बाहर क्यां ने बाहर हो जा सै। और फिर माँ, आपने बेरा है, बढ़िया परिवार मिलना आज के टाइम पर कितना मुश्किल है। और कोई बात ना माँ, बालक बुद्धि है इसमें, पर मैं तो यही बात कहूँ, जब बाबू ने उड़े कोई घर बार ना देख रख्या, तो फिर उड़े ही बात कर लो शहर में। नू हम उनका उड़े म्हारे धोरे मकान है, और ऊ भी अपने कोई गांव के थोड़ी हैं, वे और किते के, आपां और किते के, अपने धोरे रह जागी, छाती तले रहेगी। हाँ बेटी, इस बात में तो देख के पावे है बावली, इसा रिश्ता तो कर्म आला ने मिले है, सुखी परिवार, छोटा परिवार और शहर में। शहर में खुद के मकान है माँ। और मैं भाई तो कहूँ माँ, दो दो गाड़ी घर की है, खुद का मकान है, छोरा इंजीनियर है, माँ है वा सरकारी टीचर लाग रही है, और बाबू घर नहीं रहा करे। माँ, इससे बड़ा परिवार आपां ने मिलना भी कोन्या। कोनी मिला बेटी, और किते खेती क्यारी आला के ब्याह दी ना गामड़ा में, तो सारी उम्र रोवेगी, काम भी ना करना आवे। थम थारे बेटे तो जिक्र कर दियो और बाबू तो बात कर लियो, फिर इबकी बार म्हारे गेल चाल पड़ियो। हाँ, ठीक सै बेटी। आ जाओ, काम करां थोड़ा बहुत। हाँ माँ। नू करा दे, तेरा बाबू। और के करूं? के इशारे करा मेरे कानी? इशारे नो करो, के बोलना चाहो, बोल। बहू नो कहा, छोरा देख्या है उड़ा माँ, कुलदीप ने। अच्छा। अच्छा इंजीनियर लाग रहा है, अच्छी गाड़ी है दो, बढ़िया परिवार है, बाहर की है, उड़ा रवा है। सही है, सही है, परिवार तो सही है। बढ़िया है, तो तेरी लाडली तो हाँ कोनी भरदी, उछल की पड़ी, पढ़ूंगी मैं तो। उसका हाँ भरण तो के होगा? उनकी अगर पढ़ना चाहोगी तो अगले पढ़ा देंगे, क्या दिक्कत हो उसमें? राजी हैं, अगले तो पढ़ा देंगे, कहाँ है? अरे यो बुरा थोड़ी चाहो सै। हाँ। कितनी पढ़ेगी और नवी तो बूझ ले अगली तो एक बार। देख ले बेटा। हैं? बीएड होगी, एमए कर ली, बताओ और क्या होगा भाई, बता। मैं वाए कहूँ, कितनी पढ़ेगी? एमए कोनी, इसका हण क्या दो दो बालक हो रहे हैं और कद ब्यावांगे? तो मैं वाए कहूँ माँ, किमे बात कोनी, समझा दे आराम से बिठा के, ठीक सै? और फालतू सुनने की जरूरत कोनी किमे, फलाना तारीख इतनी तारीख में बता दे, कढ़वा के मुहूर्त भाई, यो ब्याह है, ले तेरा बस। भाई, तू आ रहा है, गाँव सर समझा दिए ना बेबे, इब देख, लोग भी कहण लागे, सारे रिश्तेदार टोकण लागे, भाई, कितने दिन ठाई रखो इसको? हाँ, तो 25-26 साल की होगी और कद ब्याह होगी, फिर अगले खामखा मजाक बनाओ, के फायदा? ना, ठीक सै, मैं बात करा, मैं तेरी माँ दा, हाँ, एक बार। माँ ने तो कर ली, आपे कर लियो, खाण ना बाजे है हमने तो वा। के बात है, हाथ जमा हो रहे हैं कि खाण ना बाजे तो? हाँ, तो नु कहा, माँ बापू की देखभाल कौन करेगा? बहू ना सिर ना आई, तम तो बाहर रहो सो। माँ बापू ने गैल ले जावां, हमारा डांगर सैं के म्हारे धोरै? अरे माँ बाप के हाथ पैर टूट रहे बेटा, वे तो चाल ला दो रोटी सेक सके। नहीं, फिर गैल चले जाएंगे, घणा बड़ा घर छोड़ा है, छोटा कोनी। अरे म्हारी तो देखी जाएगी, उन्हें खुद की सोचनी चाहिए भाई, हैं? कद ब्याह करवाओ? कोई ना, किमे बात सुनने की जरूरत कोनी, तो कह दे, मैं अपनी तैयारी पकड़, पेपर दे लेता हूँ, और इस साल में लास्ट नवंबर में ब्याह कर दें, बात खत्म। ठीक सै, आज बात करा भाई, इससे आ जाए कॉलेज में तो हमने पहले यह बात करांगे, रोटी बात एक बार छोरा देखो, देख लो, ना तो रुपया दे दो, फिर गोद भर जाएंगे, नक्की हो कहानी। अरे तन्ने देख राख्या, फिर के दिक्कत सै? अगली तो बूझ लियो ना, कल ने फिर उलाहना देगी, मैं तो दिखाया कोनी छोरा, भूंडा सही सा है, सौ ढाल की बात होंगी माँ पाछे। भाई फिर के बात सै, तू भी बात करके देख ले, बूझ ले, तेरी बाहण है, उन्होंने भाई तन्ने छोरा दिखा दे, कोई दिक्कत ना। कोई ना, मैं बात करूंगा, माँ ने तो कर ली बात। सुथरा छोरा है। मेरी तो मानने भी कोनी, ये और बता दियो मैं। कोई ना, मैं बतला लूंगा। ठीक सै। वो डरे तेरे तो है बेटा। अरे डरे कोनी, थोड़ी शर्म होया करे, म्हारे तो नू है, बालक रहे भाई, कितना डरेगी बता। अरे मन्ने तो फोटो देख ली, प्रिया के फोन में भी, भाई वाला में भी सै। ठीक सै छोरा, तो कोई दिक्कत कोनी। सुथरा है अपना कुलदीप वर्गा है। रोटी राटी बनवा ले। इतना किमे थोड़ी बहुत है ना, इसकी टूम टाम जो बनवानी हो बनवा लो, छोटा मोटा काम निपटा लो। तो म्हारी चिंता ना करे तू, सुन गया मेरी बात, मन्ने जुगाड़ कर रखा है इसका। अच्छा। हाँ। बस तो फिर कोई दिक्कत हो नहीं। बस। नो टूमा में टाइम लगे यार, बाकी तो सब नॉर्मल है। बस। हलवाई पलवाई सब हो जाए। ऊपरला खर्चा तू संभाल के बेटा, देख, सीधी बात। कोई दिक्कत तो नहीं, माफ कर लूंगा, छोटा छोटा जो भी करना है। बस। वो तेरी मर्जी है, कर ली, जो भी करे, जितना बजट है तेरा, उससे हिसाब से हम दाब भी ना देवा। अब इतना वो करने पड़ेगा। अरे बहू आ रही है ना, ये आराम कर ले 10-20 दिन, काम आप कर लेगी। आराम में है बेटा, मैं के करूँ, कौन सा उरे भैंस बंध रही सै। इन्हें जक पड़े। जब ताईं चार पांच लुगाइयां धर ली जा ली, तो डग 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 इतने देखना पड़ेगा। कोई ना, घूम ले, बात कोई बात नहीं, काम ना करे, काम आप कर ले प्रिया। अपनी कोनी बतावै। मैं कित जाऊँ? हाँ। मैं तो वो बात उड़े पहुंच जाए, कोई फायदा कोनी, मत सींग फंसाओ। बात उड़े पहुंच जाएगी, वो लड़के उठोगे। तड़कै लिकड़ै भाई खा के रोटी। बताने जरूरत कोनी। रोड बड़ा दही का कटोरा, अर लाई मुच्छां में रोड़ी, अर तासां आला घर बैठा। बेरा, बताने जरूरत कोनी। तो टाइम पास करना है, आड़ै बैठे बैठे के दीवारां तै बतलाऊंगा। घरां के बेरा कौन आ जा, बटे उरे, चटे उरे, कोई चीज मंगानी पड़ जा। या बटे उरे, चटे उरे, रोज कोई ना आया करे, मां रहने दे, मत हाँ। बता। कई दिन होए तेरा मामा आ गया। तो फोन कर लिया था। ओ मामा बटे चटे हो सके, मामा बटे चटे हो रहा। हाँ। ठीक बात कर रहा है। रोटी घलवा दे प्रियंका के। अपने भाई का नाम ले ली, देख ले। आज मैं बाबू कठे चूरमा बना दे बेटा थोड़ा तेरे खातर। एक घंटा ला दे, वहाँ बन रहा लिया ना। हाँ, दो रोटी चूरनी, खंड गेरनी और बना दो तो फिर। बूझण की के जरूरत है? की गेरना, लुटिया था। एक तो बड़ा बनावै सै बहू, एक मैं बना के दी। बना दे माँ, आज मैं बाबू कट्ठे खावांगे। ठीक सै। और बाबू ने घी कम दे, यो देख, एक ले बैठे यार भीतर भी। इसका भी ब्याह करना पड़ेगा नहीं पाछे। करना भी, बाप ते मजाक करना है। गुंडा, श्रीमान का कितना लेके उसने पड़ के। ठीक है। अच्छा, घर क्यां ने तेरे ती कह दी रिश्ते की, अर तन्ने मान ली? कित मान गई मैं, नाट तो गई, और क्यूकर नाट्या करें? इब उनके हाथ पैर थोड़ी न पकड़ूं, अक इब मन्ने ब्याह कोनी करवाणा, मन्ने कोई और पसंद है, या बात कह दूं मैं। चल, माँ तो नाटगी, मैं बाबू तो नाटगी, भाभी तो नाटगी, इब तो मेरा भाई रुक रहा ना इब, वो भी तो अपना ज्ञान बांटेगा, वो भी समझावेगा। और उतने बेरा की उसके स्यामी मेरे पर ना बोल्या जा, उसने कह दी ना तो पत्थर की लकीर है तो है भाई। देख, मन्ने तेरे तै पहला ही बताऊं, मैं तो, मेरे तै ना रहा जा तेरे बिना एक दिन भी, ठीक सै? अब तू सोच समझ लिए, अगर ब्याह करवाओगी तो मेरी लाश पर गुजर के करवाना पड़ेगा। किसी बात करण लाग रहा तू पागल पागल? मैं राजी हूँ के ब्याह करवा के ने? इस तरह का हो जा, हाँ, मैं कह के आई, मेरा रिश्ता कर दो। मैं मानूं तू ना कह के आई, पर इस बात का मैं तो राह घाट होगा। नाटण तो लाग रही हूँ, जब तक मेरा जोर चल रहा है, मैं ना ही करण लाग रही हूँ। अक इब मन्ने ब्याह कोनी करवाणा, मन्ने पढ़ना है। इब तक पक्की थोड़ी ना हुई है, यही बात बताण आई हूँ कि रिश्ते की बात होगी है घर में। हाँ, तो पक्की भी हो जाएगी, इसमें के बड़ी बात है, जब बात तो चाल गई तो। तू मन्ने एक बात बता, ना तेरे घर के राजी, ना मेरे घर के राजी, आपां दोनों तो राजी हाँ, आपां तो ब्याह कर सकां हाँ। पागल हो रहे हो के? इसी इसी बात दिमाग में लेके भी क्यूकर आ जाया करो? के बात? इसका मतलब तन्ने मेरी गेल ब्याह करना कोनी? ब्याह करना है, पर भाज के थोड़ी ना। माँ बाप की इज्जत भी तो हुआ है। थोड़ी दिन रुक तो जाओ, के बेरा माँ और ना मान जा, मैं उनके आगे बात कर लूंगी एक बार। न्यू तो सारी जिंदगी भी ना माना, ना तेरे घर के, ना मेरे घर के। कोई बात कोनी, मान जाएंगे, ठीक है, टेंशन ना लो। और यही बात बताण की मैं आई हूँ कि मैं जाऊँ, मेरा भाई घर नहीं है, ठीक सै। न्यू भी कह के जा है, टेंशन ना लिए, और टेंशन वाली बात बता भी दी। के बात कर था छोरी गेल्यां? क्यों, के बात कर ली? क्यों का के मतलब था? मैं न्यू पूछूं, के बात कर था छोरी गेल्यां? तो कर ली जो मैंने करनी थी। करनी थी मतलब? तन्ने सारी सुन ली ने? हाँ, सुन ली जी, देख पूछूं, तेरा के मतलब है इस छोरी गेल्यां बात करण का? मैं तो न्यू करूंगा, और तेरे तो जो होंदी वो कर लिए। अच्छी बात कोनी है, पड़ोस की बात सै। फिर पड़ोस की बात सै तो? फिर? दुनिया करे आजकल। दुनिया तो गू खाओगी, तू भी खाओगा। माँ, अगर जब प्यार करना गू खाना है ना, तो यो गू मैं खाऊंगा, और तेरे तो जो होंदी हो ना, वो कर लिए। बेशर्मी की भी कोई हद हो सै। कम तै कम रे, तेरे बाप की तो शर्म कर लेंदा। के शर्म करूं? बतेरे दिन हो गए मन्ने शर्म करते करते ने। और बात सुन ले, घणी बीच में आने की जरूरत ना है। तेरा जो काम है ना, वो ये कर लिया कर, करना अपना। इसे इसे भी बेटे हो सके दुश्मन, होंदे मर जाते ना तो ठीक था। पटर रांड दुश्मन की, क्या ना ये दिन देखने पड़े मन्ने। काकी राम राम। राम राम बेटा, राम राम। ठीक सो? सुहाग, हाँ। तू ठीक सै? हाँ, बस ठीक हो काकी। हाँ, कल बेरा लग गया, तम आ रहे हो। अच्छा। फिर मिलण आ गई, मखा ल्या मिल आऊं। नीचे सारा ढूंढ आई मैं तो। बढ़िया करया काकी, आ जाओ, बैठांगे थोड़ी बार। और के? और बता, बस किसा काकी। काम धंधा चल रहा है? बस आशीर्वाद है थारा, काम बढ़िया चल रहा है। हाँ, भूल गई तो पड़ोस में अगर कोई काकी भी थी के। काकी, इसी बात कोन्या। हाँ। आण की फुर्सत ना होंदी, थमने बेरा है, एक दो दिन की तो महीना में छुट्टी मिले है, और फिर उसमें टिकट भी एडवांस करवानी पड़े, दूर का काम हो गया। ठीक है बेटी, न्यू ठीक है बेटी, आना जाना में बहुत घणा खर्चा लाग जा सै। यही बात तो है काकी, जब तो इतनी दूर तो 2-4 साल में आया जा। पर एक बात सै काकी, सारे अड़ोसी पड़ोसी बदल गए, सब में बदलाव लाग गया, पर थम जिसे छोड़ के जाओ ना, उसे के उसे पाओ। कौन कह दे थारा 26-27 साल का छोरा है। बेटा, सारा तो सवेरे उठ के काम करूं और फिर थोड़े घणा टाइम बचे एक्सरसाइज कर ल्यूं। बस काकी, अपना एक्सरसाइज, योगा ये करते रहो टाइम टू टाइम, उसा का उसा शरीर रह जा। और फिर बीमारी ते बचे रहां बेटा। बिल्कुल। और मैं तो बेटा न्यू पूछूं थी, कई एक दिन डटोगी तो? हाँ, 10 एक दिन तो। मैं एक बात और कहना चाहूँ बेटा, देख बुरा ना मानिए। ना काकी, बोलो। तेरी ननद ने थोड़ी समझा। के बात होगी काकी? बेटा, वा परवीन गैल बात करा है। परवीन, थारा छोरा परवीन? हाँ, मेरा छोरा बेटा। और वो तो इतना नीच सै, मेरा कहना कोनी मानना, मैं तो जमा रुआ ली उसने। काकी, पड़ोस की पड़ोस में किसी बात करण लाग रहे हो तम, ये तो भाण भाई हैं, अर थम न्यू कहो बात करा है उससे। बस ना तो मेरा बेटा मानना मेरा कहना, मैं तो खूब काकी, तो इतनी थारे कोई गलतफहमी होगी होगी, न्यू है, लिकड़ते बड़ते बतला लिए होंगे आपस में, भाण भाई बोल ले लिया करें, हम तो म्हारे गांव में कट्ठे खेल भी लिया करते। बेटी, थारा टाइम था और इब का टाइम थोड़ा बदल रहा है। टाइम देख तू कौन आ रहा है, और मैंने खुद ने देखे हैं पार्क में बैठे बेटा, और मैं उड़ै गई ना, वा छोरी उठ के देख के ना और चली गई, नहीं तो मैं छोरी ने उड़ै भी कह सकूं थी। फिर मन्नै तो थारे घर में तू ए समझदार लागी। फिर परवीन तै बात करी थमने? परवीन तै करी थी, न्यू बोला मैं तो करूंगा, और के करी तू, मेरा कहना मानत, फिर मैं तमने क्यों कहना आऊं बेटा? कि तू ए समझदार सै, देख। होगी। अरे मैं घरक्यां ने भी किस तरह कहूँ, थमने बेरा है, ननद रहगी, जे सागी भाण होवे तो फेर भी फर्क हो। ननद की तो जै इसी बात मन्नै कर दी अपने मुंह तै, तो सीधे न्यू कहेंगे चिड़ै है इस पे, और चिड़ती इसकी बदनामी करे है। समझूं बेटा मैं तेरी बात ना, मैं सीधी बिमला न्यू कहण कोनी आई, बिमला मेरे सिर पै आवे। ना ना, उन तै कहण की कोई जरूरत कोन्या। मैं एक बार सुनीता तै बात करूंगी इस बारे में। हाँ, तू और काकी थोड़ा परवीन ने समझाओ, धमकाओ, उसने बताओ या चीज अच्छी कोन्या। कह ली बेटी, को मानन मेरा तो। काकी। मेरी तो जमा रे रे माटी कर राखी सै। आपकी बात किते न किते मन्ने भी सही लाग रही है। हम आए ना उस दिन, हमने उसके रिश्ता की बात करी थी, उड़ै शहर में देख्या था एक परिवार, साफ नाट गी, इतना गुस्सा आया उसने, उसकी कोई हद नहीं। देखिए बेटा, कदे गलत काम हो जा, दोनों घरां की बदनामी हो जाएगी लाडो। ना काकी। और मैं तो चिंता मत करो, और बस डरदी डरदी न तेरे आगे भी डरदी डरदी न कैसे कदे ना काकी, ठीक करया थमने मेरे आगे बता के, सावधान तो कर दी कम तै कम। अरे अपने अलावा किसे तीसरे के बीच में नहीं जानी चाहिए काकी या बात। ठीक सै बेटी। मैं थारे बेटा तै बात करूंगी, दिखा। हाँ, करिए तू, बेटा समझदार सै, किमे न किमे हल निकालेगा इसकी बात। आ जाओ, चाय पानी तो पी के जाइए। ना बेटा, तो ना, न्यू ना करो काकी, चाय तो बनाऊंगी, चलो। चल, ठीक। आ जाओ, टेंशन ना लो। ठीक सै बेटा। राम राम काकी। राम राम बेटा। कित जाए काकी? ये तेरी भाभी तै बतला के आई थोड़ी देर। अच्छा। के करण लाग रही है? नींबू देखूं थी। वो गारंटी तेरे तो आई थी? ना। कद आई? इब्बे लिकड़ी है वा, अपने घर तै। अपने घर तै? मेरे तै बोल के भी ना गई। तेरे तै क्यों बोल के जागी? बोलण तै तेरी बहू राणी रही रे। बहू राणी, बहू तो के बोलेगी, वा रहण दे माँ। करे। तो फिर कित गई वा? मन्ने तो देखी कोनी। अपने घर तै गई है वा, इब आई मैं गेट में तै। अच्छा। न्यू कही तेरे भाभी धोरै तै आई हूँ। अच्छा। फिर के फिर के माँ? मन्ने बाहर भी कई लुगाइयां पर इसकी बात सुन ली है। अर या न्यू कहवै है लुगाइयां तै, अक जितनी जल्दी हो सके ना मेरी ननद का रिश्ता करवा दो, तावड़ा सा इसका ब्याह हो जा। के बात माँ, मैं उल्टी चालूं हूँ के? तो बाहर क्यां ने के मतलब म्हारे तै? बाहर क्यां ने मतलब कोना माँ, मेरी भाभी ने मतलब हो रहा है, क्योंकि इसके तो तावड़ माच रही ना कि इसका ब्याह करके बस इसने टपा दूं। या चौधरण बन रही है, जो लुगाई तेरे धोरै बैठा करदी ना, आज इस धोरै बैठे हैं, क्योंकि या चुगली पीटण लाग रही है, अपने घर की बात बताण लाग रही है। वो तो पाछे तै के मतलब म्हारी धोरै बैठण का? तू तो न्यू कह दे ना, भाभी के स्यामी मत बोल्या कर बेटी, अच्छी है, तू जितनी सोच रही ना, इतनी भी अच्छी ना है वा। कोई बात नहीं बेटी, बूझ लूंगी। क्या बात हुई, क्यों कलह मचा रखी? कलह के मचा रखी हूँ भाई, भाभी तै पूछ, अक वा के चाहवै है। पहले तू बता, तू के चाहवै है? मन्ने के कर दिया भाई, मेरे तै क्यों? माँ भी कह थी, अक नाटै ब्याह ना, क्यों? रजनी नाइडू बनेगी। तो भाई, मैं पढ़ण लाग रही हूँ इब। के पढ़ के के करेगी तू? भारत रत्न लेगी? कितना पढ़ेगी? हैं? तू भी भाई, भाभी की मेर लेण लाग रहा है, उसे की साइड ए, बोल। देख रे, 25-26 साल की होगी, अगर रिश्ते कोनी आवे, अड़े बैठ के तन्ने पूछांगे फिर। ना किमे की कमी होगी, इब रिश्ता ना होया, बात तो समझो कोनी। कमी हो चाहे ना हो, कमी ना है तो तेरी बहू बताण लाग रही है बाहर जा जाके। दुश्मनी किधर तक हमने? तेरी बहू ना होगी भाई दुश्मनी, जब पे तो बाहर लुगाइयां धोरै चुगली पीटती, हांडै बोलती कोना। के चुगली पीटती, मतलब बता ना, माँ के करेगी? वो गारंटी आई थी और भाभी धोरै तै गई है वा। फिर? उसका कभी कहण लाग रही थी। क्या कहती? अक मेरी ननद का जितनी जल्दी हो सके ना ब्याह करवा दो। क्यों भाई, मैं गलत रास्ते चालूं हूँ? चुगली हो गया। और तू केड़ा ब्रह्म कुमारी आश्रम में जाएगी? दुनिया की नहीं सुण्या करदे। आजा, चुगली के भंडार। फिर तू इनते के बात करण लाग रही? मेरे ते बूझ ले तन्ने जो बूझणा है। हाँ, तो तू बता दे बे, के करती हांडै लुगाइयां धोरै तू? ना, ज्ञान आंटी वाली बात बता दूंगी सब, कित लुकाएगी तू जाके? पावेगी इतना कितना जगह? के बात सै, बता। बेशरम है। इसी मेरी के बात बता देगी तू? मैं उस काकी ने बुला के ल्याऊंगी घर में, घणे फालतू बोलने की जरूरत नहीं है। देख ले माँ, के धमकी देने लाग रही है। छो चढ़ रहा ना आगे। ठीक है बेटी, बता, बूझ ले। ज्ञान आंटी खुद कह थी कि मेरा छोरा गेला बतलावै है। आए। माँ देखी, झूठे इल्जाम, मैं कहूँ थी ना मेरे ऊपर इल्जाम लगाओगी। ज्ञान आंटी यही बात कह थी, अक मेरा छोरा गेला बात करे है या। बता, कोनी करती के तू परवीन गेला बात? देख ले माँ, लगा लगी ना इल्जाम, कहूँ थी ना मैं कि बाहर की लुगाइयां की बातां मारी है या। बता, कौन अपने बेटे ने बदनाम करेगी? और काकी खुद कहण लाग रही थी कि मैंने परवीन तै बात करी, मान्या कोन्या, नू बोले मैं तो करूंगा बात। सुनीता, जो बात सै ना क्लियर कर दे बे, ना जान तै मार दूंगा। अरे, जान तै मारण की बात के करै तू? उल्टा लाग रहा बोलण है। या भी चढ़ गई, तू भी लोगों के बकायड़े। तो ठीक है यो, गलत थोड़ी कह है। अमान दे हके, इतने दिन ते देखण लाग रहे। इसमें बालक बुद्धि हो भी जा गलती, या कोई बड़ी बात कोन्या, पर कम से कम समझा तो दो, पक्ष लेण लाग रहे इसका। रहण दे, मुख्यमंत्री तू, चार दिन आई नो, इसने तो बेरा पाट गया, और मन्ने जान की ओट बड़ी कर दी, मन्ने बेरा है कोनी, हैं? चश्मे चढ़े हैं, दिमाग खराब कोनी मेरा। अरे ये गलती तो मेरे ते हो रही है, जो तू आड़ै बुला ली, तू बुलानी नहीं थी। पहले दिन आई ना, उसे दिन तू रोण लगी थी इसका खातर। न्यू सै, न्यू सै, ब्याह कर दे इसका, छोरा दे के आई। इसमें भी मेरी गलती है? हाँ। माँ, दिमाग चाल गया के? दिमाग मेरा कोनी, दिमाग तेरा चाल गया। क्यों या फूंक मारदी रह तेरे काना में? मेरी बात सुन ले, मैं अपने कपड़े पैक करूं, मन्ने उरे एक मिनट भी कोन रहना। आज की आज जाऊंगी, चाहे किम्मे हो। एक मिनट कोनी, एक सेकंड भी नहीं रुकना, भाज ले आड़े तै। तेरा दिमाग खराब हो रहा है के? बालकां ने घर तै काढण लाग रही, इन्हें धोरै पार पड़ेगी या छोरी कितना ही रहेगी आड़े? डट जा, तेरी तो सुन राखी है। सुनीता ने पहले दिन आई ना, जब कह दी थी, माँ या आग लगाण आई सै, अर वा लगा दी मेरे घर में आग। ये आग लगा दी, के भला की क्या है? ठीक है, तने भी जाणू जिसा भला है तू, जांदा रह अपने। अरे खराब होता है। ले जा अपनी बनड़ी ने, ये दो जोड़े हाथ, आप ब्याह लूंगी मैं तो अपनी ने। जांदा रह। बोलती कोनी है। ठीक सै, के बोलेगी? डट जा पर माँ। डट जा माँ। बोल रखी, चल भीतर। ये समझ में कोनी आती, तो आंधी हो रही है, आंधी। आंधी कोनी हो रही, मैं जमाना ने देखूं सूं। आ जा। आंधी हो रही है। सारी बात मान ले। उनकी मान लूं, वे हांडा सारा दिन फूंक मार दी। इन भाभी ने तो कती कड़े तार के धर दी, सारी पोल पट्टी पाड़ के धर दी। अरे रह भी के गया, जब बेइज्जती करवा दी इसने। फोन करके बता तो दूं, अब लिकड़ लिए इस घर तै। हेलो। हेलो। हाँ। के करो थे? क्यों मना, बस तेरे फोन का इंतजार। वो नू कहूँ थी, अब म्हारे घर में कती कळे माच रही है। के हो गया इबे? हो गया के, भाभी ने सारी बात बता दी। भाभी ने बात बता दी? भाभी ने क्यूकर बेरा लग गया? भाभी ने बेरा क्यूकर लग गया? क्योंकि आपकी माता जी आई थी म्हारे घर ने, और सारी पोल पट्टी पाड़ के गई है कि मेरा छोरा गेला बात करे है। अच्छा, इसका मतलब तेरी भाभी आगे पूले फूक दिए। हाँ, पूरी आग लगा राखी है, और वह घर छोड़ के भी चले गए दोनों जने। तो इब नू बताओ कि करना के है इब आपां ने? करना के है? इब तो सीधा ब्याह ही करांगे, क्यों टेंशन ले रही है? ब्याह आड़े नू कोन्या होवे, घर के कोन्या करें, भाज के ब्याह करना पड़ेगा आपां ने, घर छोड़ना पड़ेगा। तो या बात तो मन्ने तेरे ते उस दिन भी कही थी, अक चाल कोर्ट मैरिज कर लेंगे, पर ना, तू ना माने थी। तो मैं तो नू सोचू थी, अब चल माँ बाबू ते बात कर लेंगे, ये मान जाएंगे, पर मन्ने के बेरा कि या पहली आग लगा देगी, या बातें ना करण देगी मन्ने। आई उस दिन की मेरे गैल पड़ रही है। तेरे दिमाग में के बड़ रहा है? न्यू काम की काम में कौन ब्याह करने दिया करे? या तो एक ना एक दिन मन्ने दिखे ही थी, भाज के करना है। अर मैं तो कती तैयार सूं, तू बता तेरी कद चलना है। तो मैं भी तैयार हूँ, बता दो इब। इब नू कहोगे ना इब्बे लिकड़ ले, तो मैं बैग पैक करके इब्बे लिकड़ लूंगी। और नू कहो शाम ना निकल लिए, तो शाम ना निकल लूंगी। इब्बे बता दो मन्ने। न्यू है, इब्बे तो दिन सै, अर सांझ सी ने लिकड़ांगे, ठीक अंधेरा होई सी, किसे ने दिखां भी नांगे। चल ठीक सै, मेरे धोरै फोन कर लियो एक बार, मैं इतना बैग पैक कर लूँ। ठीक सै, पैकिंग पुकिंग कर लिया अपने। अर मैं न्यू कहूँ था, हाँ। 50-60 हजार रुपया का तो जुगाड़ सै मेरे धोरै, कि मैं 10-20 का तेरे धोरै बण जा तो ले आइए। 10-20 हजार रुपये मैं कड़ तै ल्याऊंगी? दिमाग खराब हो रहा है के? मैं कोई सी नौकरी थोड़ी लाग रही हूँ। फिर भी देखूंगी, कोई बात कोनी, टेंशन ना ले। चल ठीक सै तो। ठीक सै, मैं करूँ बात, ठीक सै? ठीक। पहले तो मैं नू देखूँ, माँ की अलमारी में रुपये धरे हैं कि ना धरे हैं, और बैग पैक कर लूँ बस ये। इब करूँगा अपना सपना पूरा। परवीन। आ गई, काट दिया रास्ता। कित जा है? जाऊँ कित हूँ? अपना सपना पूरा करण जाऊँ हूँ, जो मन्ने देख्या था। अरे बेटा, पड़ोस का काम है, शर्म कर ले किमे। पड़ोस का काम है? हाँ। तन्ने लागता होगा यो पड़ोस का काम, मन्ने मेरा प्यार प्यार दिखे है, ठीक सै। अर यो सपना मैं पूरा करके रहूंगा। एक बात बता, तन्ने पूले तो भतेरे फूके हैं, पर तेरी चाली कोन्या एक भी। बेटा, कम तै कम मेरे कानी तो देख ले। के देखूं तेरे कानी? मुंह दिखाऊंगी मैं बाहर ने? तन्ने देख्या के मेरे कानी? तन्ने मेरी खुशी कदे देखी है? खुशी तो सदा अपनी अपनी चलाई है तन्ने। अर बात सुन ले माँ, मेरी गैल जोर जबरदस्ती करण की जरूरत नहीं है, ना भूल जाऊंगा बेटा। अक मेरी माँ भी है। बेटा, जड़ै कहेगा नू उड़ै ब्याह कर दूंगी, सुथरा बालक ल्या के दूंगी बेटा, पड़ोस का काम है, यू छोड़ दे। फिर? मान जा बेटा, जड़ै मैं हाथ जोड़ दूं बेटा, पाँव पकड़ लूं। फिर जड़ै मेरी खुशी है, उड़ै तो ब्याह करूं हूँ, तन्ने तो राजी होणा चाहिए। बेटा, खुशी कोनी, वा बर्बादी है। अर नू सोच ले, अपणे कुणबे पे, खानदान पे कितना बड़ा बट्टा लग जाएगा। मन्ने कौन बोलण देगा कुणबे में? मैं हूं ना बोलण ने, दूसरा तै बोलणा ही क्यों है? अगर तो तू इसमें राजी है ना, तो चाल मेरी गैल है, मेरा ब्याह करवा, अर जड़ै मैं रहूं ना, उड़ै मेरी गैल रहिए। बेटा, कुणबे की भी जरूरत हो सै बेटा, बखत पड़ी पे कुणबा ए काम आया करे है। मन्ने मेरे प्यार की जरूरत है, अर वो माँ शर्म कोनी आंदी? कई बार होगी, छोड़ इस बैग ने, चल भीतर हो ले। मान जा, मैं बताऊं मैं। धन मर। उतर। आ जाए, बाहर ताली लगा दे बुआ। हैं? बेशरम। आगे न हो। चल, चल। गाम की गाम है। भीतर आ। माँ की बिना छोरी कदम नहीं उठा सकती। अर मन्ने कही थी पहले बहुत है। अगर बेटी समझा लो। माँ की बिना ना, ये छोरा भी ना उठा सके कदम। ठीक है। बेशरम, शर्म कोनी आई है? डूबी मत जाएगी ते, दो जोड़ मत जाएगी। बाबू। हम नहीं मार देना मैं, तो आज ये दिन देखा कोनी पड़े मन्ने। बाबू, डट जाए बस। हाँ माँ, दो शब्द बताइए। ये बोल, क्या बोला है? उन्हें मुँह वाली लड़की को क्या ये माँ रे? तूने बात बात माँ के मैं बड़े थी। सत्यानाश करके ना गई। तेरे कारण मन्ने बहू बेटे भी काटे। डूब जा, ए जिंदा जी मर जा। अरे, पड़ोस की पड़ोस में शर्म नहीं आई तन्ने? थोड़ी बहुत अपनी माँ बाप की तो मान ले। शर्म है, कती है किसका है? डूबोड़ा। लठ ले, ये जान तै मार दे ना। गलती इसके एकले कोनी भाई, एक हाथ तै ताली बाजे कोनी। या है ना नरबाग। क्या कहा थी उस दिन? हैं? क्या कहा थी? अरे भाभी नहीं, के थी? क्या थी? बोलिए एक बार। हाँ? क्या कहा थी? मैं बता के गई थी जी बेटा, बहू ने, अक मेरा तो बेटा नरभाग सै, समझा लो थारी ने। मैंने तो मुंह फोड़ के कह दी थी घर के आगे, फिर भी ना मानी इनने। इसका चश्मे कट रहे थे बेटी के प्यार में। हाँ बेटी, तेरी आज मान लियो तो आज क्या ना ये दिन देखना पड़ा। इब इसका ब्याह करना है, किसकी सुनेगी भी? इसकी नाड़ काट के गाड़ दे चौक में, हो गया ब्याह। खड़ा हो ले, तो ले ले पानी तो, बेशरम है। ले जा इन्हें, ना तो तुरंत क्या हो जाएगा। चले जा तो। छोरी, हम नोए रहो माँ बाप, रात ने उठ के कोनी खांदी छोरी, नाक कटवा दे हैं बाज की, और उन मत तू से एक। ये होगी, ये धोले बाल नोए कोनी करा के, और समझाऊं था, तेरा भाई समझाओ था, और भाभी ने पा कोनी ली बेचारी ने, लेकिन तन्ने कती शर्म ना आई।